टूरी के बड़े बड़े हे। वीडियो शुरू करने से पहले मैं आप सभी को ये बताना चाहूंगा कि मेरे पिछले वीडियो पर किशन सेन ने एक कमेंट किया था कि उनके फुहड़ डबल मीनिंग गानों पर मिलियन से मिलियन व्यू आते हैं, लेकिन उनके कल्चरल और देशभक्ति जैसे गानों पर व्यू नहीं आते। जैसे कि आप मन जानत हव, बहुत झन मन नहीं जानत हव संगवारी हो, इंडिया वर्सेस पाकिस्तान के महायुद्ध छिड़ चुके हे। जैसे कि अभी देखत हव आप मन। दोस्तों, 9 मई की रात इस जनरेशन के लोगों के लिए, इस पीढ़ी के लोगों के लिए शायद सबसे लंबी रात थी। जो लोग जग रहे थे, वो भारत की वीर सेना के शौर्य और पराक्रम को देख रहे थे। समझ रहे हो? और जो सो रहे थे, वो बस इसीलिए आराम से सो पाए क्योंकि हमारी वीर सेना उनकी रक्षा के लिए हमेशा तैनात है। सतीश जैन वर्सेस मोहित साहू। लेकिन आप मन देखे हव, यहाँ के जो गाड़ी पार्किंग स्टाफ रहिस हवे, 60 रुपया करे के अउ कमी हो गया हमर टाकिज में पब्लिक। कैसे करबे तड़फड़? बता मोला ते हर। अब ओला तो मोहित साहू बताही गा, तड़फड़ काय कर सकत हे? बोल, कैसे कम हो गए पब्लिक 60 रुपए में? रेट ला कम करके अपन पोजीशन ला खराब कर दिस। पब्लिक ला का मैसेज दिस? पिक्चर बकवास होही। एकदम 20 रुपया कम कर दिस। बालकनी में काबर नहीं करिस वो हर? पूरा 44 साल के निचोड़ ला निकालिस, लेकिन मोहित साहू जी ह संगवारी हो झूठ फिर बोल दिस लाकार धाकार दादा। जैसे कि संगवारी हो मोहित साहू जी ह अपन इंस्टाग्राम के कम्युनिटी पोस्ट म पोस्ट करिस लाकार धाकार अउ तड़फड़। 9 तारीख से गुइयां 2 ला स्थगित यानी कि बंद करत हवे सिनेमा घर से। अब संगवारी हो, हमन इहाँ पहुँचेन तहकीकात करे बर, कहाँ? श्याम टाकीज रायपुर म। अउ ओकर बाद इहाँ आके देखथव त देखव, अभी तो एक लाइन से पूरा गाड़ी मन लगे हवे, यानी कि मोहित साहू ह फिर झूठ बोल दिस जी। लकर धकर बतावा तो, पिक्चर ह एती चलत हवे अउ कम्युनिटी में पोस्ट डाल दे हवे कि 9 तारीख से स्थगित करत हं कहिके। एकर नाम से कि भैया हो, अभी देश म चलत हवे युद्ध, त मैं ह गुइयां 2 ला नइ लगांव कहिके। ये पोस्ट ला देख लेवा पहली, अनाउंसमेंट ऐसे ही तड़फड़ कर देथे यार। मोला लगथे संगवारी हो, मोहित साहू जी ह तो सही बात बोले हे, दिल से फैसला लेथे, दिमाग से फैसला नहीं ले। जैसे कि सतीश जैन जी भी ह बोलत रहिस हवे, मोहित साहू जी ह दिल से फैसला लेथे। देखो, प्रैक्टिकल होना बहुत जरूरी है। मोहित साहू ना दिल से फैसला करथे। जी। हर फैसला ला दिल से करथे। कोई बात ला दिल में ले लेथे, काकरो बात ला दिल में ले लेथे। अभी अपन पिक्चर के रिजल्ट देख के दिल में ले लिस बात ला, और दिल में बात लेके दिल से फैसला कर, दिल से नहीं करना है। जी। दिमाग से करना है। जी, जी, जी। प्रैक्टिकल होना बहुत जरूरी है, व्यवहारिक होना बहुत जरूरी है। वो व्यवहारिक आदमी नहीं है, ओला समझ में नहीं आथे कि एकर से छत्तीसगढ़ी इंडस्ट्री खत्म हो जाही। धोखा म भोरहा। देखा सर, अभी ना पार्ट 1 ला बहुत झन मन देखे नहीं है, जैसे कि आप मन ओटीटी म तो डाल दे हव, जे जे मन पार्ट 1 ला नहीं देखे हे त पार्ट 2 की स्टोरी ला कैसे समझही? आप ही मन बतावा ना संगवारी हो। पार्ट 3 म हो सकत हे अमलेश नागेश भैया ह लकार धकार तड़फड़ पहुंच जाही त इहाँ उहाँ के जात ले, अउ मन कुरैशी ह हीरो के जगह म विलन बन गे त। अउ जानत हव मोहित साहू जी ह दिमाग से नहीं, दिल से फैसला लेथे। भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और डायरेक्टर सतीश जैन ने अपने पूरे फिल्मी करियर में अब तक कुल चार फिल्मों में एक साथ काम किया है। फिल्म के नाम है निरहुआ हिंदुस्तानी, निरहुआ रिक्शा वाला 2, आशिक आवारा और राम लखन। पहली फिल्म थी निरहुआ हिंदुस्तानी, जो कि 2014 में रिलीज हुई थी। इस फिल्म ने 15 करोड़ 27 लाख की कमाई किया था और ये फिल्म ऑल टाइम ब्लॉकबस्टर रही थी। दूसरी फिल्म थी निरहुआ रिक्शा वाला 2, जो कि 2015 में रिलीज हुई थी। इस फिल्म ने बॉक्स ऑफिस पर 13 करोड़ 93 लाख की कमाई किया था और ये फिल्म ब्लॉकबस्टर रही थी। तीसरी फिल्म थी आशिक आवारा, जो कि 2016 में रिलीज हुई थी। इस फिल्म ने बॉक्स ऑफिस पर 7 करोड़ 20 लाख की कमाई किया था और ये फिल्म सुपरहिट रही थी। चौथी फिल्म थी राम लखन, जो कि 2016 में रिलीज हुई थी और इस फिल्म ने 7 करोड़ 80 लाख की कमाई किया था और ये फिल्म सुपरहिट रही थी। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, मोहित साहू जी ह सतीश जैन ला तो खुला चैलेंज कर दे हावे कि 15 तारीख के पहली मोला झूठा साबित करके देखा, ओकर अपन छइहां भुइयां 3 ला रिलीज करबे। अउ मोहित साहू जी ह ये बोल दे हावे, अगर मैं ह झूठा साबित हो गएंव, त मैं ह जानकी ला रिलीज। मैं चाहत हूँ सतीश जैन जी, आपके 16 तारीख के छइहां भुइयां 3 आथे, ओकर पहली आप जो है 15 तारीख के मोर से ते जतका झन लड़का के नाम ले तेन मन ला बुला, सब झन ला बैठ के कोई न्यूज में डिबेट करा, अउ आप मोला गलत साबित कर दो कि मोहित साहू गलत हे, मोहित साहू दिल से फैसला लेथे, दिमाग से नहीं, गलत हे। मोहित साहू ये करिस, मोहित साहू वो करिस, मोहित साहू फिल्म इंडस्ट्री के भला नहीं चाहत हे। आप साबित कर दो, खुला चैलेंज, आप साबित कर दो। अगर आप साबित कर दे तो मैं छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दूं। मैं बोलत हूँ ना, सतीश जैन जी, आप बताओ, आप भी बताओ, आज तक छत्तीसगढ़ इतिहास में ये बता दे कि कोई भी प्रोड्यूसर अगर बर्बाद होय तो ओकर कारण कौन है? अगर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज में अगर कोई बर्बाद होय तो ओकर कारण कौन है? ओकर सिर्फ कारण है डायरेक्टर मन। कोई भी डायरेक्टर प्रोड्यूसर मन ल लुभा के लाथे, सपना दिखा के लाथे, ये पिक्चर ब्लॉकबस्टर होही, वो पिक्चर ब्लॉकबस्टर, ऐसे करबो, वैसे करबो, टेबल तक वो पिक्चर ला करोड़ों रुपया के बता देथे। थिएटर में आए के बाद वो पिक्चर ह 50,000 के भी शेयर नहीं ले, ओकर कारण है सिर्फ डायरेक्टर मन। और मैं सतीश जैन जी ला फिर बोलत हूँ, एक भी फिल्म मोर थिएटर में नहीं आए, इवन मैं जानकी ला भी मैं छत्तीसगढ़ में नहीं रिलीज करूँ। और अगर आप गलत हो गए, मोला गलत साबित नहीं कर पाए, तो आप छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री छोड़ू और छइयां भुइयां रिलीज नहीं हो। नहीं कराऊं, इसे मोहित साहू जी ह बोले हे संगवारी हो। तो काफी गहमा गहमी हावे और मोर छइयां भुइयां 3 ह तो आतेच हावे 16 तारीख के। जब 17 जनवरी के पिक्चर लेके आए रहिस हावे महेंद्र महेश्वर, जेकर सपना रहिस हावे संगवारी हो हॉस्पिटल बनाए के, जतना कन पिक्चर के पैसा ह कमाही, वो पिक्चर के हॉस्पिटल बनाबो कहिके तो बोलिस हावे। अउ मैं ह खुद गे रहे हवं, अउ मैं देखे हवं आप मन की जमीन के, जे जमीन ला लीस हे, वो जमीन के मैं वीडियो भी बनाए हंव, जहां पे बनने वाला है हॉस्पिटल। अब ए हा तो हो गे संगवारी हो दूध भात, काबर की प्रोड्यूसर के सपना रहिस हावे कि ओला हॉस्पिटल बनाना है, पिक्चर ला लेके आइस और पिक्चर से जो कमाई होइस और उतना के वो जमीन खरीदिस, कर्जा करके खरीदिस कि का करके खरीदिस, वही हा जाने महेंद्र महेश्वर हा। लेकिन संगवारी हो, डोली लेके आजा पिक्चर के जो हीरो हावे किशन सेन के, तेकर एक ठन अभी अउ गाना आए हावे। कौन सा गाना है? अच्छा, ठीक है, समझ गया। अब फेर तोला पब्लिक मन भर भर के, भर भर के बधाई दिही कहत हो गा। कैसे कर भी? सही कहे भैया। कैसे संगवारी हो? समझ रहे हो? बड़े बड़े वाला दिहा तो है मन ला, है? समझ रहे हो ना? त सोचव, नान नान लोग लइका के हाथ म तो अभी मोबाइल हावे, गलत गाना के तो गलत प्रभाव तो पड़बेच करही। ऊपर म हे गुदा, तरी फोकला हे वो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? क्रीम पाउडर मा चमके चेहरा तो, आनी बानी चोचला हे वो। साथ ही साथ एला रोके के भी एक ठन जबरदस्त प्लान हवे, जेला मैं आप मन ला बतात हवं। जैसे कि आप मन जानत हव, आप मन हव एक कंटेंट क्रिएटर। समझ रहे हो? जैसे कि मोला उदाहरण ले लेवा आप मन, मैं हरव एक कंटेंट क्रिएटर। अब मैं ह कैसन वीडियो बनाना पसंद करथव, आप मन देखथव, पब्लिक रिव्यू देखथव, इंटरव्यू देखथव, ऐसे कंटेंट हा तड़फड़ लेके आत रहिथे। ओसने अगर आप मन गलत गाना ला सपोर्ट करहू, लाइक करहू, शेयर करहू, फॉलो करहू, त भैया हो, आप मन के चाहने वाला हा का आने गाना लेके आही जी? दबा बल्लू के बाद टूरी के भी बड़े बड़े हो जाही जी। अगर आप मन लाइक करहू, शेयर करहू, फॉलो करहू, त आप मन के कंटेंट क्रिएटर हा आप मन बर ओसने तो कंटेंट लाही जी कि आने आने कंटेंट लाही। तो ठीक ओसने संगवारी हो, दबा बल्लू के 55 मिलियन के जो गाना हवे दबा बल्लू के, ते हा लाइस टूरी के बड़े बड़े। अब ए हा होगे संगवारी हो, कहाँ दूध भात नहीं होए हे हा। ये हा तो एक बहुत बड़े मुद्दा है, डबल मीनिंग वाला गाना है। त मैं किशन सेन भाई ला बोलना चाहूँ, भैया, आप मन गाना बनावत हवव, अच्छी बात है, बनावा। आप मन अच्छा अच्छा गाना भी बनाए हव, जैसे कि पंथी गीत बनाए हवव, मोर वतन मोर जान, बहुत सारा ऐसे गाना हवे आप मन के, जेला जनता मन प्यार नहीं दिस, त आप मन, मोला लगथे ये हिसाब से कि आप मन ये डबल मीनिंग वाला गाना बनाना शुरू कर दे हव। हाँ, ये मैं मानता हूँ, सलमान खान, शाहरुख खान, ऋतिक रोशन, अजय देवगन के कंटेंट डालबे तो तोर बाहर के मन देखी। भाई, तो छत्तीसगढ़ी कंटेंट डालत हस, छत्तीसगढ़िया मन देखी, तो अतना पढ़े लिखे हे छत्तीसगढ़ी। यहाँ मुख्यमंत्री, प्रधानमंत्री मन यहाँ के छत्तीसगढ़ी में बोलथे। हमर पहला मुख्यमंत्री जी रहिस हे और स्वर्गवास हो गए हे माननीय श्री अजीत जोगी जी, जिन कतना सुघर छत्तीसगढ़ी में बोला, मुख्यमंत्री रहिस, बताओ, वो छत्तीसगढ़ी में बोलथे। और ये बाबू अतना पढ़े वाला छत्तीसगढ़ी नहीं आवे, कई बोलिस ओकर बावजूद भी, बाप रे। अउ वीडियो ऐसे डाली जैसे मैं बोलत हूँ कि जैसे मोर जनता ल पसंद है वैसे गीत गाहूँ मैं, वैसे बनाहूँ जो मोर जनता मोर गीत ला पसंद करथे, चाहे कर्मा हो, चाहे ददरिया हो, चाहे देशभक्ति गीत हो, चाहे सुआ हो, पंथी हो, जस गीत हो, जेन गीत ला पसंद करही वैसे मैं गाहूँ। तो वो ओला नहीं डाले, वो काला डालही, मोर पब्लिक मन जैसे गीत किही वैसे मैं गाहूँ, बाकी ल कट कर दी। वो एडिटर है, जानकारी पढ़े लिखे, हम अनपढ़ आदमी हैं, हम तो डायरेक्ट वीडियो बनाथन, अपलोड कर देथस। तो मोर भाई, तोला हर कोई बुराई दिखथे जी, ये पिक्चर की बुराई करना, ओकर पिक्चर की बुराई करना, एमा म्यूजिक अच्छा नहीं रहिस, ओमा ऐसे रहिस हे, एमा एला कम रोल दे दे, एला ज्यादा हाइप दे दे, बिजनेसमैन बन के आवत हे, दिलेश साहू ल कहत हे, बिजनेसमैन टाइप दिखावत हे। भुइयां 2 में देख लो ओकर इंटरव्यू हे, मैं तो एडिट करे नहीं जानंव, अउ झूठ हे बोलहू अजय नेताम ह ना, मोर पास वीडियो हे, दिखा दूं, फिर अपलोड कर दूं, ठीक है। जब पढ़े हस मोर भाई, जब डबल मीनिंग या कुछ कुछ गीत आथे, किशन सेन शुरुआत नहीं करे। आज जा इंस्टाग्राम में देख, कई आदमी मन इतना बकत हे, लोग लइका मन, नान नान लइका मन बकत हे, गाली गलौज करत हे, ओकर 3-3 लाख, 4-4 लाख लाइक हे, 60,000, 80,000 जो बदन दिखा के नाचत हे, ओकर मन के लाइक हे। एकर बारे में काबर नहीं बोलस? आज शराब पी के कई महतारी बहिनी मन ल ओकर पति मारत हे, अउ कोई मारत हे, ओकर बारे में काबर वीडियो नहीं बनास? अगर समाज सेवा तोला तक करना हे त। अउ डबल मीनिंग ही गाना दिखथे या कुछ गंदा गाना दिखथे? अरे कोई भाई अगर नवा कलाकार हे, कर्मा गीत बनावत हे, सुआ बनात हे, ओकर तारीफ कर, ओकर वीडियो देखा ताकि चार आदमी यहाँ अउ जाने कि हाँ यार कोई कर्मा गीत बनाइस। त अच्छा गीत ला काबर नहीं देखाव यार? हमर छत्तीसगढ़ में ऐसे नहीं है कि अश्लील गीत बनथे। अगर अश्लील गीत, अगर 100 गीत बनत हे रोज, हफ्ता में 100 गीत बनत हे ना, तो 10 गीत बेकार हे, 90 गीत अच्छा है, तो 90 गीत में कम से कम पांच गीत ला बोल सकत हस कि फलाना कलाकार कर्मा गीत गाए हे, देशभक्ति गीत गाए हे, ओकर काबर बड़ाई नहीं करस? सिर्फ बुराई करे बर त यूट्यूबर बने हस। और सबसे बड़ी कलंक के बात तो ये है, मैं बार बार कहूँ, हजार बार कहना चाहूँ, छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ी बोली भाखा नहीं बोले त तोर बेकार है पढ़ाई लिखाई। त लंदन दिल्ली में जहाँ भी पढ़े होबे, कतना पढ़े, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, लेकिन त जतना भी पढ़े होबे, धिक्कार है तोर पढ़ाई में, साफ बोलत हूँ, जो छत्तीसगढ़ी नहीं बोले छे। अउ मोर वीडियो मन ला कुछ भी बोले, मैं अक्सर कोई भी बोलता हूँ, 5-10 मिनट के, 15 मिनट के बोलता हूँ, वो बीच के काट काट के डालत है, ऐसे बोलिस, वैसे बोलिस, ऐसे करिस, वैसे करिस। महू ल पता है गा कैसे गाना बनाना है, का करना है, अतना महू जानकारी हूँ, अतना आप सबके छत्तीसगढ़ की जनता मोला अतना चाहिस, अतना मया दुलार दिस। ऐसे नहीं कि मैं नहीं, आप जाके देख सकते हो मैं कितना सुघर सुघर गीत बनाया। मैं जल्दी आहूँ तोर कर्जा चुकाहूँ माँ, मोर से भूल हो गए माँ। हर जन्मदिन में मैं माँ के बारे बनाता हूँ या देशभक्ति के बारे बनाता हूँ, लेकिन वो वीडियो तोला नहीं दिखय बाबू। काबर? ओमा किशन सेन के अच्छाई दिखी, बुराई तो नहीं दिखे। लोकगीत में किशन सेन के अच्छाई दिखी। तो भाई, तोला पता होना चाहिए, तो जैसे दिखाबे तैसे जनता देखी। का तोर चैनल में दिखाए के बाद मोर गाना ल देखे ल नहीं आही का? आज तक टूरी के बड़े बड़े करके बार बार डालत हस, तो जे नहीं जानत तेला ते उ जनवावत हस, ते मोर प्रचार करत हस। उही ल जस गीत के करथे, किशन सेन भाई इतना सुंदर, अगर तोला किशन सेन इतना प्रेम है तो बोलते कितना मस्त देशभक्ति गीत बनाया है जी। हर साल मैं देशभक्ति गीत बनाता हूँ मोर जन्मदिन, वो चीज तोला नहीं दिखय। कर्मा गीत बनाए हूँ, कितना अच्छा अच्छा कर्मा गीत, बहिनी के बारे में दू ठन गीत बनाए हूँ, जस गीत कई बनाए हूँ, पंथी गीत कई ठन बना चुके हूँ। काबर? ओमा किशन सेन के अच्छाई तोला कहाँ दिखाबे रे बाबू? तोला तो बुराई करना है सबकी। करण किरण की बुराई कर रहे, दिलेश अमलेश की बुराई कर रहे, सबकी बुराई करत हस कि देमा दे कमी है, देमा, तोला बस कमी नजर आथे, ककरो अच्छाई नजर नहीं है बाबू, तो अच्छाई भी झांके कर। त मोला जनता मन से अपील है कि आप मन सुआ, ददरिया, कर्मा, पंथी सब गाना ला सपोर्ट करहू, त डबल मीनिंग के गाना हा छत्तीसगढ़ में बनना बंद हो जाही। लाकार धक्का। छत्तीसगढ़ में डबल मीनिंग के गाना बनना बंद हो जाही, अगर आप मन लाइक नहीं करहू, शेयर नहीं करहू, फॉलो नहीं करहू ओसना कंटेंट ला त। अउ ओसना नौबत नहीं आए आप मन ऊपर। ओसना ला इसना नहीं रोके जाए, ओसना ला सीधा स्टॉप करे जाथे। स्टॉप के मतलब होथे, ए रुक जा, रुक जा, रुक जा, इसने होथे। त भैया हो, डबल मीनिंग गाना ला बनाथव त ओ कलाकार ह काबर बनाथे, ओकर मजबूरी ला समझे कराव। अगर आप मन ओमन के अच्छा अच्छा गाना ला शेयर नहीं करहू, लाइक नहीं करहू, फॉलो नहीं करहू, त ओमन तो भाई डबल मीनिंग वाला गाना ला बनाही। जैसे कि देखत हव भोजपुरी के का हाल हो गए हे, पूरा तहस नहस हो गए हे। ओसने हमर छत्तीसगढ़ ला भी बनाहू का?